मैं देख, मैं ना थिएटर करे हूँ ना कुछ नहीं, मैं भी यूट्यूब से आए हूँ, लेकिन हाँ, मोला पता है कि एक्टिंग बर मैं कितना पागल हूँ। यहाँ अच्छा पिक्चर कब आथे, कब निकल जाथे, लोग मन ला पता नहीं। फिल्म शूटिंग के दौरान फिल्म सेट में एक कलाकार ह सबले ज्यादा कहाँ मेर गलती करथे? मतलब वो दिन से लेके अभी तक थोड़ा सपना में ही जियत हों, ऐसे लगथे। अच्छा, काबर के देखो। संगवारी हो, मैं हूँ आप मन के तड़फड़, अउ हमर सामने मा मौजूद हे ऑलराउंडर अनिल सिन्हा जी। बहुत बहुत स्वागत सर हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में। बहुत बहुत धन्यवाद भाई, और आप सब झन ला राम राम, जय जोहार, एकदम तड़फड़ में। हाँ, पानी झक्कर के मौसम तो हे। हाँ। अभी फिलहाल वर्तमान में आप मन के पोस्ट में देखे हन झन भूलव माँ बाप 2, सही बात हे? उसने तो लागे। अब डाले हन पोस्टर तो वो सही है, और पता नहीं सही है, सपना है का जी? हाँ, का हे, सतीश जैन जी के प्रोडक्शन हाउस में फिल्म में काम करना एक सपना से कम नहीं है। नहीं, वो एकदम सही बात है। और हर एक कलाकार यही चाहथे कि अगर वो सीजी इंडस्ट्री में है तो एक बार जरूर सर के साथ काम करे, और ये सपना पूरा होने वाला है। तो ये सब आप सबके मया दुलार हे और आप सबके आशीर्वाद हे। अउ आप मन के झन भूलव माँ बाप 2 में तो अब चयन हो गए हे, ये फिल्म आप मन ला कैसे मिलिस? ये फिल्म, सर बहुत टाइम से मोर काम ला देखते हुए आवत हे, और दस्तावेज में भी देखे रहिस हे, फिर प्रेम रोग में भी देखे रहिस सर, तो तारीफ करे रहिस हे कि बहुत बढ़िया काम कर रहा है बेटा। तो वो हिसाब से मोला लगे रहिस कि ले लिही का ऐसे करके, लेकिन वो गलतफहमी रहिस वो टाइम। अच्छा। वो टाइम नहीं बोलिस। लेकिन अभी मैं एक शॉर्ट फिल्म करके आया हूँ ठेठरी खुरमी, जो रुनझुन डायरेक्ट करे ओला। तो वहाँ मोर काम ला देखे के बाद सर मोला एक दिन कॉल करके बोलिस कि बेटा तू कमाल का काम किया है उसमें, और अब मैं सोच रहा हूँ कि तू झन भूलव माँ बाप 2 में काम करेगा क्या? तो मैं बोले सर, मंदिर आए के बाद प्रसाद ले से कोई कैसे मना कर सकथे? अच्छा। तो सर के ऑफिस मतलब मंदिर है, कलाकार मन के मंदिर है। तो बिल्कुल वो दिन, मतलब वो दिन से लेके अभी तक थोड़ा सपना में ही जियत हों, ऐसे लगथे। अच्छा, काबर के देखो। काबर कि जो नाम हमन बचपन से सुने ला आथन, कभी ये नहीं सोचे रहेन कि यार हमन ये फिल्म में काम भी कर, कास्ट होबो। जो फिल्म के नाम बचपन से आप मन सुनत आत हो, वो फिल्म के हिस्सा बनना ही अपन आप में बहुत बड़े बात होथे। और मैं ये फिल्म के हिस्सा हूँ तो सच में बहुत खुशी होथे खुद भी कि हाँ, मैं जो काम करत रहे हूँ ओकर फल मोला मिलत हे। अब ये हर हो गए दूध भात। अब हमन थोड़ा फिल्म इंडस्ट्री की कहानी की ओर बढ़थन, जहाँ पे अभी ट्रेंडिंग के जमाना है। तो आप मन के हिसाब से, आप मन के नज़र में फिल्म इंडस्ट्री में और सीजी फिल्म में थिएटर आर्टिस्ट या रील आर्टिस्ट, ये दोनों में कतेक अंतर हे? और आप मन ये दोनों में का सहमति देथव, दोनों ह जरूरी है फिल्म इंडस्ट्री के लिए? देखो, मोर नज़र में ना एक कलाकार वो होथे जो जुनूनी हो। मतलब मैं देख, मैं ना थिएटर करे हूँ ना कुछ नहीं, मैं भी यूट्यूब से आए हूँ, लेकिन हाँ, मोला पता है कि एक्टिंग बर मैं कितना पागल हूँ। एक्टिंग बर अगर आप बोलहू कि, और वाकई में अगर कभी शूट आप मन देखे के मौका मिलही ना, तो एक बार जरूर देखहू कि शूट बर हमन कितना पागल रथन। कभी कभी ऐसे होए कि 30 घंटा, 40 घंटा तक शूट करे, तो ये पागलपन है। मोला बोलहू ना कि तोला झरना से कूदना है, हार, जो भी सेफ्टी रही कूदना, मैं कूद जाहूँ। तो इतना पागल हूँ मैं, हाँ, एक्टिंग बर। कुछ कुछ फिल्म में ऐसे होए कि मैं, अगर मार भी खाना पड़े तो मैं मार भी खाऊँ। वो जब वो फिल्म के प्रमोशन करूँ तो फिल्म क्लियर कर दूँ प्रूफ के साथ। रियल? हाँ, मतलब वो बीटीएस वगैरह भी है, तो मैं वो जरूर वो दूँ। तो ये होथे मेन कि आप कितना पागल हो। कई झन आथे कि अरे यार, शौकिया तौर पे बनात हो या मोहू ल शौक है काम करे के, तो मोला लगथे कि मत करो आप काम। अगर आप पागल नहीं हो ना एक्टिंग बर या फिल्म बर, तो मत करो काम। शौकिया तौर पर आहू और आप चल दू। ओकर चक्कर में का होथे, जो सही आर्टिस्ट है, जो अच्छा आर्टिस्ट है ना, वो छूट जाथे। काबर कि कई बार होथे कि हाँ यार, ये टाइम पास, कई झन नहीं होथे कि टाइम पास रील बनाथन, ये हो गए, नाम हो गए। ओकर बाद ओला देख के अगर कोई ले लीस कि अरे यार, एकर फॉलोअर है, तो मोला ये नहीं लगे कि फॉलोअर के वजह से लोग मन पिक्चर देखे बर जाही। मोला लगथे पिक्चर देखे बर जाही सिर्फ कहानी, जो असली हीरो होथे वो कहानी होथे हमेशा से, चाहे वो कोई भी बनाए, कोई भी डायरेक्टर बनाए, अगर कहानी में आपके वो पावर नहीं रही ना, तो फिल्म कतरो प्रमोशन कर लो, नहीं चल सके वो, जब तक ऑडियंस ला कनेक्ट नहीं करो। तो असली कलाकार वही है जो जनता के दिल में उतर जाए। मैं ये भी नहीं बोलूँ कि मैं सीखे हूँ तो मैं करत हूँ या सामने वाला सीखे तो नहीं। कतनो सीख जाओ, कतनो कुछ कर जाओ, जब तक आप जनता के दिल में नहीं उतर पाओ, तब तक आपके कलाकारी के कोई मतलब नहीं, मोला लगता है। ये आप मन के राय है? हाँ, ये मोर पर्सनल राय है। बाकी सबके अपन अपन ओपिनियन हो सकते हैं, लेकिन मोला लगता है जब तक मैं ऑडियंस से कनेक्ट नहीं करूँ या ऑडियंस मोर कैरेक्टर से कनेक्ट नहीं होही, तब तक मैं शायद उतना अच्छा परफॉर्म नहीं कर पाता हूँ, मोला ऐसे लगता। अच्छा, एक सीजी फिल्म में आप मन सबसे ज्यादा कमी का देखथव? कमी मोला ये लगथे कि हमन ला सबसे पहले तो आपस में ही बात करके चीज मन ला क्लियर करना चाहिए। बहुत कम थिएटर है यहाँ और आप देखथो कि हर महीने चार से पांच फिल्म आथे, तो मोला सबसे ज्यादा कमी तो यही लगथे, काबर कि हमर ऑडियंस, ये जो आप मन देखत हो, वही हर पिक्चर ला देखथो। तो मोर पास भी इतना समय नहीं है कि मैं एक महीना में पांच पिक्चर देख सकूं, इतना मोरो कन टाइम नहीं। तो मोला लगथे सबसे पहले तो यही चीज ला देखना चाहिए। अगर इंडस्ट्री ला बहुत ज्यादा ग्रो करना है तो हमारा ऑडियंस सेम ऑडियंस है, वही एक ऑडियंस ही हर पिक्चर ला देखत है। तो ये वाकई में आप मन ला प्रणाम है कि आप मन अतना मया दुलार देथो और पिक्चर मन ला देखे बर जाथो। तो मोला लगथे कि महीना में दो से तीन फिल्म अगर आए के शुरू हो जाए तो एक एक फिल्म ला 2-2 हफ्ता मिल जाही, 2-2 हफ्ता या 10-10 दिन, जितना भी हो सके। तो वो जे दिन हो जाही ना, वो दिन बहुत, हर फिल्म जो बोलथे ना कि यहाँ पिक्चर नहीं चले, ये वो गलतफहमी है। यहाँ अच्छा पिक्चर कब आथे, कब निकल जाथे, लोग मन ला पता नहीं चले। ओकर बाद जब बाद में यूट्यूब में देखथे, "अरे यार, ये पिक्चर कब आ रही है?" हमला तो पता ही नहीं। जैसे दस्तावेज, दस्तावेज बाद में जब यूट्यूब में, तो यूट्यूब में बहुत अच्छा रिस्पॉन्स, कमेंट कि ये पिक्चर कब आ रही है, हमला तो पता ही नहीं। सोशल मीडिया के माध्यम से आप हर झन तक नहीं जा सको। हर झन तक नहीं जा सको। कई बार होथे, देखथे, कई बार ऐसे लगथे कि अरे यार, ले ना, बाद में जाहूँ देखे बर। तो वो चक्कर में बहुत सारे अच्छा फिल्म मन ह छूट जाथे। तो एकर उपाय का है सर, आप मन के हिसाब से? अब एकर उपाय तो, मैं बहुत छोटे से कलाकार हूँ जी, अब मैं, अतना बड़े बड़े दिग्गज मन है, तो मोला लगथे कि जो बाकी मन है सर मन, वो मन जरूर एकर कुछ ना कुछ हल निकालही और निकालना चाहिए। और मैं का बोल सकता हूँ, मैं एक छोटे से कलाकार हूँ और मोर काम है कला ला जनता तक दिखाना। ओकर बाद जो मेन चीज है, जो प्रोड्यूसर होथे, मोला लगथे कि वो मन ला आपस में डिस्कस करना चाहिए और उनकर वजह से पिक्चर बनत है ना भाई, जो मन पैसा नहीं लगे थे, ना कलाकार रही ना कोई रही, तो मेन है प्रोड्यूसर। और हमर मन के भी जीव जलथे जी, जब कोई पिक्चर नहीं चले, काबर कि एक प्रोड्यूसर करोड़ों रुपए लगा रहथे और ओकर पैसा नहीं निकले ना, तो हमन जो फीस ले रहथन या वो तो खैर हमर मेहनत के कमाई, लेकिन वो भी अखरथे कि अरे यार, बेचारा के कमाई तो निकल जाए, एटलीस्ट जितना हमन ले देथे या जितना पिक्चर बनाथे उतना तो निकल जाए, ये सोचथन हमन। मैं यहाँ पे देखता हूँ, बढ़िया बढ़िया पिक्चर आवत हवे, बनत हवे, हर हफ्ता भी बनत हे, लेकिन मोला कमी मोर हिसाब से डायरेक्शन में नजर आथे। हाँ, बिल्कुल, ये बहुत अच्छा बात बोले हो। डायरेक्शन में कमी ये वजह से भी होथे कि आप सिनेमा से या तो प्यार नहीं करो या पता नहीं का है। तो मोला लगथे एक डायरेक्टर ला ना अच्छा खासा सीखना चाहिए सबसे पहले। यहाँ आजकल का हो गया, जो कैमरा धरिस मतलब वो मैं डायरेक्टर हूँ। नहीं, डायरेक्शन बहुत अलग चीज होथे। अगर आप एक अच्छा डायरेक्टर हो ना, तो आप ला एक्टिंग आना चाहिए, आप ला कैमरा एंगल आना चाहिए, आप ला कैमरा चलाना आना चाहिए, आप ला वो हर एक चीज आना चाहिए जो फिल्म से जुड़े है। यहाँ तक एडिटिंग तक भी इन्वॉल्व रहथे ओकर। जैसे मैं अपन कॉमेडी वीडियोस खुद बनाता हूँ, तो मोला पता है कि हाँ, मोला कौन से एंगल से लेना है, कौन से शॉट लगाना है, कहाँ का म्यूजिक डालना है, यहाँ पे इमोशनल है, यहाँ पे कौन से आर्टिस्ट ला कैसे काम कराना है। तो ये एक डायरेक्टर जब तक नहीं सीखही, मोला लगथे वो अच्छा डायरेक्टर बन ही नहीं सके। मेन चीज है वो लगन, वो जुनून, कि आप कितना जुनूनी हो वो चीज करे बर। जैसे हमन, अब मोर कना कैमरा है, डायरेक्टर है, आर्टिस्ट है, तो मैं तो फ्री में बना लूँ ना, प्लेटफॉर्म है, सब चीज है। पैसा यहाँ मैटर नहीं करे, पैसा सिर्फ रिलीजिंग के टाइम लगथे, काबर कि आरओ भरना है, वो ये सब है। तो सबसे पहले अगर जुनूनी लोग मन काम करही ना, तो मोला लगथे बहुत आगे जाही सिनेमा। जैसे हमन बहुत से फिल्म यंग टीम के साथ काम करेन, तो जेमन बोलथे 30-40 दिन के बगैर शूट हो ही नहीं सके, वहाँ हमन गलत प्रूव कर देन कि 22-23 दिन में पिक्चर कंप्लीट करके दे देथन विथ गाना। अच्छा। तो ये होथे जुनूनी मन जब काम करथे कि हाँ, नहीं, इतना से इतना काम करना है, थोड़ा एक्स्ट्रा टाइम होथे या थोड़ा पहले आना है या अच्छे से काम करना है, तो मोला लगथे जुनूनी लोग मन अभी आवत हे धीरे धीरे इंडस्ट्री में, और वो वजह से अब ग्रो करही इंडस्ट्री। अच्छा, फिल्म शूटिंग के दौरान फिल्म सेट में एक कलाकार हा सबले ज्यादा कहाँ मेर गलती करथे? सबले ज्यादा कहाँ मेर गलती करथे? जे डायरेक्टर के नहीं सुने। आप अगर फिल्म में आप अगर कास्ट होए हो, तो आप डायरेक्टर ला अपन आप ला सौंप दो कि डायरेक्टर जो बोलत हे ना, वो करो। हाँ, ओमे अपन थोड़ा बहुत जो क्रिएटिविटी है, वो कर सकते हो, लेकिन डायरेक्टर के अगेंस्ट जाके काम मत करो। हाँ, डायरेक्टर बोलत हे कि यहाँ पे मेरे को इतना ही चाहिए, तो उतना ही दो। तो मोला लगथे बहुत से आर्टिस्ट मन ये करथे कि हाँ, जो बोलत हे नहीं समझे और अपने मन के करथे, वो चीज़ है। और दूसरा डिसिप्लिन, अगर मोर कॉल टाइम है 6 बजे, तो मोला 6 बजे ऑन सेट पहुंचना ही है, काबर कि वही वजह से सामने वाला मोला ले है, वही वजह से मोला रोजी रोटी मिलत है। तो यहाँ मैं बहुत से आर्टिस्ट देखे हूँ कि अगर 6 बजे कॉल टाइम है तो 8 बजे जाते हैं, तो 10 बजे शूटिंग चालू होथे, मतलब हमारा 4 घंटा वेस्ट। अच्छा। ये सिर्फ आर्टिस्ट बर नहीं बोलत हूँ, ये पूरा क्रू बर बोलत हूँ। अगर कॉल टाइम के यही मतलब होथे कि अगर आप ला कॉल टाइम दिए गए तो वो डिसिप्लिन मेंटेन रही ना, तो सब अच्छा हो जाथे। लास्ट अउ सवाल है, ओकर बाद विदा लेबो। संगवारी हो, आजकल फूफू ह बहुत कम दिखाई देथे, इसे काबर? ऐसे काबर कि मैं हा फूफू के प्रॉपर गेटअप लेथों और कुछ कुछ अभी फिल्म में मोर लुक मन हा दाढ़ी में है, तो अब मैं दाढ़ी कटा दूँ, मतलब वो मोर दाढ़ी आए में 20 से 25 दिन लगथे, तो वो वजह से अभी मैं कुछ भी नहीं कर पात हूँ। और अभी फिर शूटिंग वूटिंग में जाना है, तो अगर मान के चलो फिर अभी दाढ़ी कटा दूँ तो अभी दिक्कत हो जाही ना। तो वो वजह से फूफू नहीं आथे। बाकी एक मैं प्रॉपर जब मोर करा शूट के 2-3 महीना गैप रही, वहां मैं प्रॉपर पूरा कॉमेडी वीडियो शूट करके रखूं और आप मन तक वो वीडियो पहुंचाऊं। पक्का है ना? एकदम डन है, और ये तड़फड़ के माध्यम से बतात हूँ। हाँ, और हमर तड़फड़ के जनता मन ला, जो आप मन ला देखत हो, मन के लिए दो शब्द प्यार भरा। बिल्कुल, आप मन जितना भी देखत हो, और बहुत बहुत धन्यवाद है आप मन के। भाई ला सपोर्ट करो, भाई बहुत मेहनत करत है। अभी देख, इतना पानी गिरत है, वो में भी आए है और आप मन तक ये न्यूज़ ला पहुंचावत है, तो बिल्कुल सपोर्ट करो और लाइक, सब्सक्राइब, शेयर जो करना है सब कर दो। और आप मन जो हमन ला प्यार देत हो, वो हमेशा देते रहो। और अगर हमर में कुछ कमी होही या तो कमेंट के माध्यम से तो आप मन बतात होही, और कमेंट पढ़थन हमन, बहुत अच्छा लगथे। और ये वीडियो में अगर कुछ गलत बोले हूँ तो बिल्कुल माफ़ी चाहूँ मैं, और बस इसने सपोर्ट, मया दुलार बनाए रखो। आप मन तक अच्छा अच्छा कहानी, अच्छा अच्छा स्टोरी के साथ आवत रहबो, आप मन ला एंटरटेन करत रहबो। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, तो संगवारी हो, चलव निकलथन तड़फड़ मनोज वर्मा जी के पास। जय जोहार।